ଝିଅଟାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ବାବୁ, ସେ ଝିଅଟାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ। ବାପ ଝିଅଟେ ଝିଅଟା, ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ବାବୁ, ଛାଡ଼ି ଦିଅ। ଆରେ ମୋ ବାପା ଅଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ରଣଜିତ ଗୋଟାରେ, ମୁଁ ହଉଛି ଗୋଟାଏ ମନ୍ତ୍ରୀ ପୁଅ। ହେ ମାମୁଁ, କୌଶଳାର ସାହସ ପୁଣି ଅଛି, ମତେ ପୁଣି ବସେଇ ଦବ। ଜମା ନୁହଁ, ଜମା ନୁହଁ, ଜମା ନୁହଁ। दिलखुश, अरे दिलखुश मामू, दिलखुश। मामू हेले मामू, এই ঝিওটা পুনি কে মামু, এই ঝিওটা পুনি কে? আরে দেখিবাকু না, ওয়ারি বিউটিফুল, এই মামু ওয়ারি বিউটিফুল। দিলখুশ মামু, দিলখুশ। তাদিরা তাদিরা থা থা থা। রাম বুড়ে কাଣା কইলু রে বড়জা? সে ঝিও পরা নুয়া বস্তির ঝিও। নুয়া বস্তিরে মদনা মাউসী বলি গোটিয়ে বুড়ি অছি, সে বুড়ির ঝিও। আরে মামু, তাহলে হিনুয়া বস্তির ঝিও ইয়ে? আরে মামু, আরে ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ମାମୁ, এই ନୂଆ ବସ୍ତିଆ ପୁଣି ଦେଖିବାକୁ ଏମିତିକା ସୁନ୍ଦରିଆ ଝିଅଟିଏ। ହେଲେ ମାମୁ, ତମେ ଗୋଟେ କାମ କରୁନ, ସେଇ ଝିଅର ନାଁ ପୁଣି କ'ଣ ଟିକେ ପଚାରିକି ମତେ କହିପାରିବ? କହିପାରିବ ମାମୁ? ଆରେ ତା ନାଁଟା ପୁଣି କ'ଣ? রাম বুড়ে কাଣା কইলু রে বড়জা? সে ঝিওর না তো? ও বড়জা ঠিক আছে, রটকে পচারি দেবা। আউ কোন হ্যালো হ্যালো, এ চম্পা, তোমার বস্তির সে মদনা মাউসীর ঝিওর না কণ? কণ কইলু, কণ কইলু? দিব্যা। ওহো ঠিক আছে, তাহলে রইলি। আরে ভণজা মামু, সে ঝিওর না দিব্যা। হেলে মামু, ସେ ଝିଅର ନାଁଟା ପୁଣି ଦିବ୍ୟା। ଆରେ ବିୟୁଟିଫୁଲ। ହେଲେ ମାମୁ, ଆରେ ସେଇ ଝିଅଟାକୁ ନା ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦରିଆ ହେଇଛି, ହେଲେ ତା ନାଁଟା ଭାରି ବିୟୁଟିଫୁଲ ହେଇଛି ମାମୁ। ହଁ, ଭାରି ବିୟୁଟିଫୁଲ। ହେଲେ ମାମୁ, ତମେ ଗୋଟାଏ କାମ କରୁନ, এই ঝিଅକୁ ଦେଖିଲା ପରେ ନା ମୋ ଛାତିଟା ଖାଲି ହୁଟୁଛି ପୁଣି ପଡ଼ୁଛି। তাদিনা তাদিনা থা থা থা। এ মামু, হ্যাঁ বা, মোর কিন্তু সেই দিব্যা দরকার মামু, মোর পুনি সেই দিব্যা দরকার, সেই দিব্যা দরকার। রাম বুড়ে কাଣା কইলু রে বড়জা? তোর সে দিব্যা দরকার? আরে বড়জা, তু মতে মরেই দেলু রে। দেখিলা সুন্দরী ঝিওকু কৌচু সে ঝিও মোর দরকার বলি। আস্তে বড়জা আস্তে, আগকু ইলেকশন অছি, কেতেবেলে কে পসেই দেব? অসম্ভব, অসম্ভব মামু, অসম্ভব, ସବୁ ଅସମ୍ଭବ। ହେଲେ ମାମୁ, ଆରେ ମୁଁ ପୁଣି କିଏ? ଆରେ ଜାଣି ନାହାନ୍ତି ନା, ମୁଁ ହଉଛି ବିଶ୍ୱଜିତ କୋଠାରେ। ମୋ ବାପା ଅଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ରଣଜିତ ଗୋଟାରେ, ମୁଁ ହଉଛି ଗୋଟାଏ ମନ୍ତ୍ରୀ ପୁଅ। ହେ ମାମୁ, କୌଶଳାର ସାହସ ପୁଣି ଅଛି, ମତେ ପୁଣି ବସେଇ ଦବ। ଜମା ନୁହଁ, ଜମା ନୁହଁ, ଜମା ନୁହଁ। ମିଳିଯିବ ତତେ ସେ ଦିବ୍ୟା, ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ମିଳିବ। ତୁ ଟିକେ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର। ଏ ମାମୁ, କ'ଣ କହିଲ? ମୁଁ ପୁଣି ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କରିବି? ସମୟ ନାହିଁ ମାମୁ, ଜମା ନାହିଁ। ହେ ମାମୁ, ମୁଁ ଆଉ ମୋ ପାଖରେ ନା ଜମାରୁ ସମୟ ନାହିଁ। ହେ ମାମୁ, ମୋ ଦିଲଖୁଶ ଦରକାର, ଏନ୍ଜୟ ଦରକାର, ଏନ୍ଜୟ। ମାମୁ, যেতে যা হেলে বি মোর সেই দিব্যা দরকার, সেই দিব্যা দরকার, সেই দিব্যা দরকার। মামু, ଆଉ ଜମାରୁ ଡେରି କରିବାନି, ଏଇନେ ଚାଲିଯିବା ସେଇ ନୂଆ ବସ୍ତିକୁ। ମୋର ସେଇ ଦିବ୍ୟା ଦରକାର, ସେଇ ଦିବ୍ୟା ଦରକାର। ରାମ ବୁଢ଼ୀ ରାମ, କ'ଣ କହିଲୁ ରେ ବଣଜା? ଏବେ ଯିବା ସେ ନୂଆ ବସ୍ତିକୁ। ଆରେ ବଣଜା, ତୁ ମତେ ମରେଇ ଦେବୁ ଲୋ। ଚାଲ ଯିବା। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ଚାଲ ବଣଜା, ଚାଲ।
বাঁচা এই বৈশাখী দিব্যা এই শোন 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 এই দিব্যা হ্যালো শোন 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 হ্যালো এ রহিজা শোন লো এই বাবু हेलो हे अरे मो बात पचरे भाग भलिया गोड़ौछि तो ना सुना हरिणी भलिया दाई दाई चलुछु रह हस्ते धीरे धीरे हाँ हेलो हे दिव्या हाँ तू गोटे काम करूनु मो सहित आज तू घंटाटा रखा चेष्टा कर हाँ बारे भल हम बारे भल हम काहे बाबू तू तो मत छाड़ी दिया मुसलमान का छुआ नुहे बाबू हाँ मुसलमान का छुआ नुहे टंका आसरे मु बचत के नष्ट करी पारिबेनी बाबू हाँ मु पारिबेनी हे कहले ना तुम कथार राजी हो अरे हाँ मत तो गुड़ाई टंका देवी हाँ से टंका ना तू मालामाल हबु मालामाल हाँ मो सहित कंटाटा रखबू ना केबे भी तते असुविधा हबाक देविनी हाँ ठीक समय मो जगे दौथि अरे केबे भी तो असुविधा हेनी हाँ कहदे मो दिल खुश कर दे दिल खुश देखो बाबू अल्प दिन पर मो बाहागर तुम जदि मो इज्जत को सर्वनाश करदेव मु आ बाहे पारिबेनी बाबू हाँ मु आ बाहे पारिबेनी हे के कहला तो बागरटा पनि भांगिछि तू पागलेटा ना बेबी तो बागर भांगिछि पनि हाँ सुन तू मो कथा राजी जा अरे सुन तू जाको बोल पाउछु ता सहित तो बागरटा करदेवी हाँ आ सुन तुम बागर पाइना जतिक टंका खर्च हम सेतिक टंका मु खर्च करबी अति धूमधाम रे बागरटा करदबा आग थरुटे मो सहित घंटाटा रखिदे टंका पैसा मुझे तिगिरे लोक से तिगिरे रहिबे हाँ दरकार नहीं तोते बारंबार बुझाइले बाबू दयाकर मुझे छाड़ी दिया दयार भिक्षा मांगुची बाबू दयाकर मुझे छाड़ी दिया अरे चल एठो मो सहित चल आले रूम को चल अच्छा पड़े चल कोची से झीटा को छाड़ी दियो बाबू से झीटा को छाड़ी दियो बाप छौड़े झीटा ताको छाड़ी दियो बाबू छाड़ी दियो
କ'ଣ କହିଲୁ ରାମ ଏତେ ଶୀଘ୍ର ପୁଣି ଦିବ୍ୟା ସହିତ ତୋର ବାହାଘର ବବତାରେ ଏବେ ଏବେ ତ ଏଇ କିଛି ଦିନ ହେଲା ଦିବ୍ୟାକୁ ତୁ ଭଲ ପାଇ ବସିଛୁ ଆଉ କିଛି ଦିନ ଭଲ ପାଇବାର ମଜା ମସ୍ତି କରିଥାନ୍ତୁ ତାପରେ ବାହା ହେଇଥାନ୍ତୁ। ହଁ ରାଜୁ ଭାଇ ମୋର ବି ତ ସେଇଆ ଇଚ୍ଛା ଥିଲା ନୂଆ ପ୍ରେମିକା ସାଥୀ ପାର୍କ ବୁଲିଥାନ୍ତି ସିନେମା ହଲ୍ ବୁଲିଥାନ୍ତି ଆଉ ପ୍ରେମିକା ସାଥୀ ସାଥୀ ଗୁପଚୁପ ଖାଇଥାନ୍ତି। ଏରେ କ'ଣ କରିବି ରାଜୁ ଭାଇ ଦିବ୍ୟା ମୋତେ ବାଧ୍ୟ କରୁଛି ଯେତେ ଶୀଘ୍ର ମୋ ବାହାଘର ହେଇଯାଉ ବୋଲି। ହଉ ଠିକ୍ ଅଛି ରାମ ହଉ ଠିକ୍ ଅଛି। ମଉସା ଆରେ କ'ଣ ହେଇଛି ମଉସା? ଆରେ କ'ଣ ହେଇଛି? ଆରେ ଏତେ ତରବର କାହିଁକି? ଦିବ୍ୟାରେ କ'ଣ ହେଇଛି ମଉସା? ଦିବ୍ୟା ଆରେ ଦିବ୍ୟାକୁ ସେ ବିଶ୍ୱଜିତ କୋଠାରୀ ଉଠେଇ ନେଇ ବିଶ୍ୱଜିତ କୋଠାରୀ ଦିବ୍ୟାକୁ ଉଠେଇ ନେଇଯାଇଛି। अरे अमर दिव्या को से विश्वजीत कोठारी उठी नहीं जाती रे। विश्वजीत कोठारी मत राक्षा सोटा उठे नहीं गला आउ बहचंद को तिला तिला कर सर्वनाश कर देला। बस्ती सारा को समस्त देखुले कहीं भी मते बंचे पारे से पापी मते उठे नहीं गला। अल्प दिन पर अमर सहित मो बाहागर था मो माँ मो बाहागर को नहीं केते स्वप्न देखी कड़े उत्सव मो बाहागर करे आज मो मार मोर सब स्वप्न भांगे रुझी चूरमार हो गला। हाँ से पापी सब चूरमार करे देला। पापा मुह को अमर को देखे पारे आउ का करे मु देखे पारे आज मैं पाप देहर जीवन त्याग करदेबे। हाँ मु आत्महत्या करदेबे। हाँ मु मरी जीवे। छाड़ी दे मु बंचवा को चाहूनी बा मु मरवा को चाहे नहीं रे माँ तू जो आत्महत्या कर कौन हम कहलु नहीं बा मोर पापा मुह को क्या देखे पारे माँ मत मरवा को दे माँ मु मरवा को चाहे नहीं रे माँ दिव्या मो कथा सुन नहीं माँ मत छाड़ी दे मु बंचवा को चाहूनी माँ मु मरवा को चाहे
ନାଇଁ ରେ ମା ମୋ କଥା ଶୁଣ ରେ ମା କୋଉଠି ଅଛ କେ କୋଉଠି ଅଛ दिव्या ए दिव्या तुम ए कौन करते दिव्या तुम ए कौन करुचा ନାଇଁ ଅମର ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ ମୁଁ ତୁମକୁ ଏ ମୋର ବାପ ମୁହଁ ଦେଖେଇ ପାରିବିନି ଅମର ହଁ ଦେଖେଇ ପାରିବିନି ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ ମତେ ମରିବାକୁ ଦିଅ दिव्या ए तुम कौन कहते दिव्या कौन कहलो तुम्हें मरी जीवो नहीं दिव्या नहीं मु तुमको मरवा को देबेनी दिव्या मु बड़ा तुमको केते भलो पाए तुम्हें तो भलो के जानी चाहो मु तुम बिना गोटे मुहूर्त भी बचे पारिबिनी मु मरी जीवी दिव्या मु मरी जीवी ଏବେଠାରୁ ତୁମକୁ ମୋ ବିନା ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ହବ ଆମର ଏ ଦିବ୍ୟାର ପାପ ଦେହ କାହାର ହେଇପାରିବନି ମତେ ମରିବା ଛଡ଼ା ଆଉ କିଛି ବି ରାସ୍ତା ନାହିଁ ए दिव्या तुम्हें कौन कहलो तुम्हें मरी जीव तुम्हें मरी गले मु कहीं के बचे रही तुम सगे सगे मु मत आत्महत्या करी मरी जीवी अरे माँ तो छोड़ा मोर ए दुनिया किए भी नहीं मु आउ का पाई बंची रही तो संगे संगे मु मध्य आत्महत्या करी देबी मु मध्य मरी जीवी हो दिव्या तते बंची रहा पड़ब रे जहाँ हेबा तो हो जाइछि से सब भूली जाई तते बंची रहा पड़ब देखुचु तो माँ कौन कहते तो प्रेमिक अमर कौन कहूँ तू मरी गले तो सांगरे एमाने भी मरी जीवे ए बाप देह को नहीं मु केमिति बंची रही राजू भाई ए बाप मुह को क्या देखे पारे तते बंचीबा पड़ब दिव्या तते एमाने तते बंचीबा पड़ब ताहेले तमे मारे समस्ते मते बंची रहबा बाध्य करूछ ठीक अछि मु बंची रहिबी किंतु गोटिए शर्त रे जे मोर एते बड़ सर्वनाश करिछि जे मो इज्जत नहीं छे से मत विवाह कले मु बंची रही कौन कहले दिव्या तुम्हें से विश्वजित कोठारी को विवाह करिबा नहीं दिव्या नहीं मु तुम बिना बची पारिबिनी हाँ अमर तुम जो अधिकार पाइबार थिला मो पर आज तुम ठारू छोड़े नहीं जाई से विश्वजित कोठारी ए दिव्या हेले मु हेई पारिबी से विश्वजित कोठारी रा नहीं दिव्या नहेले मु कहार नुहे ए दिव्या तुम्हें कौन कहते दिव्या तुम्हें कौन कहता मु तुम बिना बची पारिबिनी दिव्या मु मरी जीवी तुमको अबे मो बिना बंचिबा गब अमर मते बंची रहबा जदि कहूछ ताहेले मु बंची रहिबी से विश्वजित कोठारी को विवाह करे कौन एति कि तुम मो पाई करि पारिबनी तू कौन कहूछ रे बा तू पुणी से विश्वजित कोठारी को विवाह करिबो नाई रे माँ आम तांको सहित पारिबानी से गुटे मंत्री पुओ से पुणी तो विवाह करिबो नाई रे माँ आम तांको सहित पारिबानी कहीं पारिबानी मौसी से मंत्री पो विश्वजित कोठारी दिव्या को विवाह करिबा हाउ तुमको न्याय मिलिबा एमिते हेई पारिबो राजू आमे सेमानक संगरे
पारिबा कि তুমি চিন্তা করনি মাউসী মু অছি আবে আমার সে বিশ্বজিৎ কটারি এবে কহুটি দিববে রাজু সে বিশ্বজিৎ কোঠারি বি বিয়র বাহারে থিব আরে চলবে আমার ଯିବା সে বিশ্বজিৎ কটারি পাকু আরে চল ঠিক আছে রাজু ভাই চালু রাজু ভাই আরে চল ভাউজ তুমি আর চিন্তা করনি ভাউজ আরে রাজু পরা আম সাঙ্গরে অছি সে কোন না কোন গঠিয়ে ব্যবস্থা করিব আরে দিবাকো ভিতরে গনি চাল তো ড্রেসটা বদলাই দেব মো ভিতরে গনি চাল चल रे माँ घर को चल तो चिंता करने राजू अच्छे कौन ना कौन व्यवस्था करिबो चल रे माँ घर को चल माँ चल